बंधुगण, जो माने कठिन परिश्रम करती से केबे जीवन में हारती ना एवं जो माने किछि करती ना से केबे प्रशंसित मध्य हुअन्ति नाही। यह ही हेउची जीवनर सबुठारु बड़ सत्य। नमस्कार बंधुगण, आज विशेष कार्यक्रम आम एक अत्यंत गुरुत्वपूर्ण एवं शक्तिशाली परिवर्तन विषय आलोचना करिबा। कारण मंगल ग्रहर राजत्व जनवरी 15, 2026 रु आरंभ हो सारी एवं से 15 जनवरी 2026 रु नहीं 23 फेब्रुआरी 2026 पर्यंत निजर उच्च अवस्था गोचर करेंगे। ग्रह मानकर 3टी अवस्था रही है एवं से भितर उच्च अवस्था को सबुठारु गुरुत्वपूर्ण बोली शास्त्र विवेचना करा जाए। जेतेबेले कौनसी ग्रह उच्च अवस्था आसी थाए सेतेबेले से केवल निजर पूर्ण शक्ति एवं सकारात्मक फलाफल सहित कार्य करि नथाए, बरं जड़े व्यक्ति साहस, आत्मविश्वास एवं जीवन दिग मध्य परिवर्तन करिथाए। एवं प्राय 1.5 वर्ष पर मात्र 1.5 मास पाई मंगल ग्रह यह उच्च अवस्था गोचर करिवे। मंगल हेउचंती साहस, पराक्रमर कारक, शक्तिर प्रतीक एवं जेतेबेले ये उच्च अवस्था रही से समस्त राशि को किछि ना किछि विशेष फलाफल प्रदान करिथांती। किंतु आज आम यही वीडियो रे विशेष भाव में कर्कट राशि उपर आलोचना करिबा। कारण मंगलंकर यही गोचर कर्कट राशि लोकंक पई एक जीवन परिवर्तनकारी साब्यस्त होबाकू जाउछि। कर्कट राशि हेउछि राशि चक्रर चतुर्थ राशि, जार चिन्ह हेउछि कंकड़ा। एमानंकर स्वभाव मध्य कंकड़ा परि होई थाए, केतेबेले आगकू बढ़ी थांती तो केतेबेले पछकू हटी थांती। ता सहित एही राशिर शासक ग्रह हेउचंती चंद्र एवं चंद्रंकर प्रभाव रे कर्कट राशिर लोके अत्यंत इमोशनल, संवेदनशील एवं एमाने निज हृदय अनुसार बंचिबाकू भल पाइथांती। गोटे मुहूर्त रे एमाने खुशी होई जानती तो पर मुहूर्त रे एमाने चिंतित मध्य होई जानती। भावना एमानंकर सबुठारु बड़ शक्ति एवं सबुठारु बड़ दुर्बलता मध्य होई। एमाने सबु बेले निज परिवार पाई बंची थांती एवं अन्य मानंकर दुख को निजर दुख बोली ग्रहण करती। किंतु वर्तमान एठारे प्रश्न हेउछि जे मंगल महाराज यही समय रे यही कर्कट राशि पाई केउ कार्य गुड़िक संपादन करिवे। एहार उत्तर हेउछि जेपरि भगवान हनुमान निजर शक्ति द्वारा रामंकर समस्त कार्य गुड़िक समाप्त करथिले, सेहिपरि मंगल महाराज मध्य एबे हनुमानंक आशीर्वाद रे कर्कट राशि लोकंक जीवन सहित जड़ित अनेक गुरुत्वपूर्ण कार्य को समाप्त करबा चाहूछि। तेबे जनवरी 15, 2026 ठारू मंगल कर्कट राशि सप्तम घरे प्रवेश कर सारी। तेणु प्रथम आसतु यही सप्तम घर विषय आलोचना करबा एवं जानिबा कोन सब प्रभाव रहिबो। यही घरटी विवाह, पति पत्नी, पार्टनरशिप एवं व्यवसाय को प्रतिनिधित्व करे। सेति पई जेउ कर्कट राशि लोक माने समानंक विवाह रे बाधा देखुतिले, प्रस्ताव अटकी जाउथिला किंबा शेष मुहूर्त रे विवाह भांगी पडुथिला, समाने एबे यही समय को अनुकूल पाइबे। विवाहर संभावना वृद्धि पाइब, संपर्क मजबूत हेब एवं स्वामी स्त्री मध्य रही जेकोसी दूरता किंबा उत्तेजना मध्य ह्रास पाइब। तथापि मध्य मंगल एठारे किछि उत्तेजना सृष्टि करि पारନ୍ତି, जेहेतु से होचंती एक आक्रमणात्मक ग्रह। तेणु आपण एही समय रे क्रोध रे कोनोसी कथा काहाकू कहंतु नाही। यदि आपण निजर क्रोध को नियंत्रण करिवे तेबे एही समय प्रेम, परस्पर को बुझिबा एवं संपर्क को सुदृढ़ करिवार एक भल समय निश्चित भाव में प्रमाणित हेब। ता सहित घरे परिवेश मध्य बहुत सकारात्मक होई जीवो। एहा व्यतीत सप्तम घर व्यवसाय एवं पार्टनरशिप घर मध्य, तेणु व्यवसाय करुवा लोकंक पई एहा एक बहुत शुभ समय हेब। दैनिक आय वृद्धि पाइब, आपण नूतन किछि करिबा को साहस पाइबे एवं आपण करिबा को चाहुतवा नूतन काम गुड़िक आगकू बढ़ाइबा पई मध्य एहा एक सर्वोत्तम समय हेब। सेहिपरि मंगलंकर दृष्टि गुड़िक मध्य आम जीवन रे एक बहुत बड़ प्रभाव पकाई। तेणु वर्तमान आसंतु मंगलंकर दृष्टि गुड़िक विषय आलोचना करिबा। मंगलंकर 3टी विशेष दृष्टि रही थाए, चतुर्थ, सप्तम एवं अष्टम दृष्टि। तेबे एही समय रे मंगलंकर चतुर्थ दृष्टि आपणकर कर्मभाव अर्थात दशम घर उपरे पड़ुछि। यह सही स्थान जहाँ आपणकर क्यारियर, आपणकर चाकरी एवं आपणकर कार्य क्षेत्र को प्रतिफलित करे। यह छड़ा आउ मध्य एही दशम घर हेउछि मंगलंकर निज राशि मेष राशि एवं शास्त्र कहि जेतेबेले कोनोसी ग्रह निज घर को ही दृष्टि देथाए सेतेबेले सेठारे केवल शुभता ही वृद्धि पाइबे। जहा फल रे एबे आपणकर क्यारियर हठात गति पाइब, अटकी रहितबा प्रकल्प गुड़िक पुणी आरंभ हेब एवं ता सहित संपत्ति, कृषि, शिल्प किंबा कारखाना सहित जड़ित काम गुड़िक द्रुत गति अग्रगति करिब। जो मानक पाखरे चाकरी नहीं
ସେମାନେ ଚାକିରିର ସୁଯୋଗ ପାଇବା ଆରମ୍ଭ କରିବେ ଏବଂ ଯେଉଁମାନେ ନିଜ ଚାକିରିରେ ମଧ୍ୟ ଯେକୌଣସି ବାଧା ବିଘ୍ନର ସମ୍ମୁଖୀନ ହେଉଛନ୍ତି ସେମାନେ ଉନ୍ନତିର ପଥ ଦେଖିବାକୁ ପାଇବେ। ଏହାପରେ ମଙ୍ଗଳଙ୍କର ସପ୍ତମ ଦୃଷ୍ଟି ସିଧାସଳଖ ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ନିଜ ରାଶି ଉପରେ ପଡୁଛି। ତେଣୁ ମଙ୍ଗଳଙ୍କର ଦୃଷ୍ଟି କର୍କଟ ରାଶି ଉପରେ ପଡ଼ିବା ମାତ୍ରେ ଆପଣଙ୍କର ନିଷ୍ପତ୍ତି ନେବାର କ୍ଷମତା ଦୃଢ଼ ହୋଇଯାଏ। ଆପଣ ଜଣେ ସେନାପତିଙ୍କ ପରି ନିଷ୍ପତ୍ତି ନେବା ଆରମ୍ଭ କରିବେ। ଆଳସ୍ୟ ତ୍ୟାଗ କରି ପରିଶ୍ରମ ଏବଂ ଉତ୍ସାହ ସହିତ ନିଜର କାମ ଗୁଡ଼ିକ କରିବେ। ଏହା ସହିତ ଆପଣଙ୍କର ଶାରୀରିକ ଶକ୍ତି ମଧ୍ୟ ବୃଦ୍ଧି ପାଇବ ଏବଂ କାର୍ଯ୍ୟଗୁଡ଼ିକ ଶୀଘ୍ର ସମାପ୍ତ ହେବା ଆରମ୍ଭ ହେବ। ସେହିପରି ମଙ୍ଗଳଙ୍କର ଶେଷ ଦୃଷ୍ଟି ଅର୍ଥାତ୍ ଅଷ୍ଟମ ଦୃଷ୍ଟି ଆପଣଙ୍କ ଦ୍ୱିତୀୟ ଘରେ ପଡ଼ୁଛି। ଦ୍ୱିତୀୟ ଘର ଯାହାକି ଧନ ବାଣୀ ଏବଂ ପରିବାରର ଘର ହୋଇଥାଏ। ତେଣୁ ଏହା ଫଳରେ ଆପଣଙ୍କ କଥାରେ ବିଶେଷ ମଧୁରତା ଆସିଯିବ। ପରିବାର ମଧ୍ୟରେ ରହିଥିବା ଯେକୌଣସି ମତଭେଦ କିମ୍ବା ଦୂରତା ଶେଷ ହୋଇଯିବ। ଆପଣ ନିଜ ପିତାମାତାଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ପାଇବେ। ନିଜ ଭାଇ ଭଉଣୀ ଏବଂ ଜୀବନସାଥୀଙ୍କ ସହିତ ଆପଣଙ୍କର ସମ୍ପର୍କ ଆହୁରି ମଜବୁତ ହୋଇଯିବ। ଆଉ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତିରେ ଉନ୍ନତି ହେବ। ଆପଣଙ୍କର ସଞ୍ଚୟ ବୃଦ୍ଧି ପାଇବ ଏବଂ ଯଦି ଆପଣ କୌଣସି ପ୍ରକାର ଋଣ ନେଇଛନ୍ତି ତେବେ ତାକୁ ପରିଶୋଧ କରିବାର ମଧ୍ୟ ପ୍ରବଳ ସମ୍ଭାବନା ରହିବ। ଏହା ବ୍ୟତୀତ ମଙ୍ଗଳ ହେଉଛନ୍ତି ଆପଣଙ୍କ ପଞ୍ଚମ ଘରର ସ୍ୱାମୀ। ପଞ୍ଚମ ଘର ଯାହାକି ଶିକ୍ଷା ବୁଦ୍ଧି ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ ଏବଂ ସନ୍ତାନ ମାନଙ୍କର ଘର ହୋଇଥାଏ। ତେଣୁ ଏହି ସମୟରେ ଶିକ୍ଷାଗତ କାର୍ଯ୍ୟ ପ୍ରତିଯୋଗିତାମୂଳକ ପରୀକ୍ଷା ପ୍ରବେଶ କୋଚିଂ ବିଦେଶରେ ପାଠପଢ଼ା କିମ୍ବା ଏକ ନୂତନ ପାଠ୍ୟକ୍ରମର ଆରମ୍ଭ କରିବାରେ ସକାରାତ୍ମକ ଫଳାଫଳ ମିଳିବା ଆରମ୍ଭ ହେବ। ଏହାଛଡ଼ା ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କରେ ଯଦି ଦୂରତା ରହିଥିଲା କିମ୍ବା ସମ୍ପର୍କ ଭାଙ୍ଗି ଯାଇଥିଲା ତେବେ ତାହା ପୁଣି ଥରେ ଯୋଡ଼ି ହେବ। ଆପଣଙ୍କ ପିଲାମାନେ ଘରକୁ ଖୁସି ଆଣିବେ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ଇଚ୍ଛା ଗୁଡ଼ିକ ଧୀରେ ଧୀରେ ପୂରଣ ହେବା ମଧ୍ୟ ଆରମ୍ଭ ହେବ। ତେଣୁ ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କର ମନ ଖୁସି ରହିବ ଆପଣ କାମ କରିବାକୁ ଇଚ୍ଛା ପ୍ରକାଶ କରିବେ ଏବଂ ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କର କାମ ଗୁଡ଼ିକ ସଠିକ୍ ଭାବରେ ହୋଇଯିବ ଜୀବନର ପ୍ରତ୍ୟେକ କ୍ଷେତ୍ରରେ ସନ୍ତୁଳନ ବଜାୟ ରହିବ। ଏହିପରି ସାମଗ୍ରିକ ଭାବରେ ଏହି ସମୟରେ ମଙ୍ଗଳ ମହାରାଜ କର୍କଟ ରାଶିର ଲୋକଙ୍କ ପାଇଁ ଅନେକ ପୁରସ୍କାର ରଖିଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଏକମାତ୍ର ସତର୍କତା ହେଉଛି ଯେ ଇମୋସନାଲ କିମ୍ବା ତରବର ଭାବରେ ଆପଣ କୌଣସି ନିଷ୍ପତ୍ତି ନିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ତା ସହିତ ଅଧିକ ଚିନ୍ତା କରିବା ପରିହାର କରନ୍ତୁ। ଅନାବଶ୍ୟକ ମାନସିକ ଚାପରୁ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ ଏବଂ ନିଜର ମନକୁ ଆପଣ ଯେତେ ପାରୁଛନ୍ତି ହାଲୁକା ରଖନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣ ଏସବୁ କରିପାରିବେ ତେବେ ମୁଁ କହୁଛି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏହି ସମୟ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ଆଗକୁ ନେବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ କିଛି ପ୍ରତିକାର ବିଷୟରେ ଜାଣିବା। ପ୍ରଥମେ ଆପଣ ନିଜର ପିତାମାତାଙ୍କର ସେବା କରନ୍ତୁ କାରଣ କର୍କଟ ରାଶି ଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ସହିତ ଜଡ଼ିତ ହୋଇଥାଏ। ରାତିରେ ଚନ୍ଦ୍ରଙ୍କର ବୀଜ ମନ୍ତ୍ର ଓଂ ଶ୍ରାଂ ଶ୍ରୀଂ ଶ୍ରୁଂ ସହ ଚନ୍ଦ୍ରମସେ ନମଃର ଗୋଟିଏ ମାଳା ଜପ କରନ୍ତୁ ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ମାନସିକ ଶାନ୍ତି ଆସିବ। ଏହା ସହିତ ଭଗବାନ ହନୁମାନଙ୍କୁ ପୂଜା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ କରନ୍ତୁ। ହନୁମାନ ଚାଳିଶା ପାଠ କରନ୍ତୁ। ହନୁମାନ ଅଷ୍ଟକ କିମ୍ବା ସୁନ୍ଦରକାଣ୍ଡ ମଧ୍ୟ ପାଠ କରନ୍ତୁ। ମଙ୍ଗଳବାର ଦିନ ଭଗବାନ ହନୁମାନଙ୍କୁ ସିନ୍ଦୁର ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ ଏବଂ ଏହା ସହିତ ଯଦି ସମ୍ଭବ ହେଉଛି ତେବେ ଯେକୌଣସି ଏକ ମନ୍ଦିରରେ ତ୍ରିକୋଣୀୟ ଏକ ପତାକା ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ। ଏସବୁ ପ୍ରତିକାର କରନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ମଙ୍ଗଳ ଗ୍ରହଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ଏବଂ ଭଗବାନ ହନୁମାନଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ଉଭୟ ରହିବ। ଆଶା କରୁଛି ଯେ ଆପଣ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏହି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବିଶ୍ଳେଷଣଟିକୁ ଭଲ ଭାବରେ ବୁଝିପାରିଥିବେ। ଯଦି ଆପଣ ମୋର ଏହି ମାର୍ଗଦର୍ଶନକୁ ଅର୍ଥପୂର୍ଣ୍ଣ ମନେ କରୁଛନ୍ତି ତେବେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରିଦିଅନ୍ତୁ ଏବଂ କମେଣ୍ଟରେ ଆପଣଙ୍କର ଅଭିଜ୍ଞତା ବିଷୟରେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସେୟାର କରନ୍ତୁ। ତେବେ ପୁଣି ଦେଖା ହେବା ଆଉ ଏକ ନୂତନ ଭିଡ଼ିଓରେ। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ। ରହୁଛି। ନମସ୍କାର। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।